ई हम हमार भाई धीरज कुशवाहा अपना सारे के लेके आए बड़ा हमारा घर है। हमनी के जाए के बाद कल्पनाथ राय डिग्री कॉलेज ITI में एडमिशन करवाए के बाद इलेक्ट्रीशियन से नाश्ता पानी कैला के बाद हम साथ में निकल गए कॉलेज खातिर। हम कल्पनाथ राय डिग्री कॉलेज लक्ष्मीपुर खोरीबाई रामपुर भटनी से 14-17 बैच में बीकॉम कैले बने। हमके पूरा स्टाफ प्रबंधक श्री धीरेन्द्र सर हमके बहुत माने नहीं। हमनी के यूपी के बॉर्डर पर रहला से फायदा बा। ग्रेजुएशन 3 साल के कोर्स होला, लेकिन बिहार में 5 साल 10 साल कब हो जाए पता न चले। हमनी के क्षेत्र में डिग्री कॉलेज है नहीं के बा एगो तो भोरे बा भोला प्रसाद डिग्री कॉलेज भोरे। ग्रेजुएशन करे खातिर 5-6 साल लग जाता रहला, अब ये बार पता नहीं के। जैसे ऑफिस में पहुंचा था बड़ा भीड़ भाड़ बा। ये हमें भाई जितेंद्र प्रजापति देवरिया से 1 साल हमारे सीनियर रहले, यही कॉलेज में पढ़ के यही कॉलेज में नौकरी करे लगले। देख के तो बड़ा खुश भइले हैं। कल्पनाथ राय प्राइवेट ITI के पूरा कारोबार संभालना ही है। धीरज के सर के तो एडमिशन हो गई, पैसा दे के निकल गए के गाँव खातिर। सर भाई आये लोग कुशीनगर जिला से छोला समोसा ले लेने के खाओ प्लेट। धीरज को तरह स्पंज वाला रसगुल्ला खाए।